ॾोकिरी में समाजी अॻवान ऐं उस्तादु लियाक़त मीरानी तालीम खाते ख़िलाफ़ु एतिजाज कयो आहे उस्तादु लियाकत मीरानी शहर जे मुख़्तलिफ़ चौकनि ते लाउड स्पीकर ऐं प्ले कार्ड खणी एतिजाज कंदे चयो त ॾहनि सालनि में वर्ल्ड बैंक यूरोपीय यूनियन ऐं एशियाई बैंक जा मिलियल हिकु ख़राब पंटीह अरब सिंधु हुकूमत जो तालीम खातो गड़काए वियो आहे हुन चयो साल लॻातार हुकूमत करण खां जो हाल तमामु ख़राबु आहे सठि लख ॿारहं स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि चालीह सैकड़ो बिजली नाहे सत्रहं सैकड़ो चौधी वारी ऐं तेरहं लख बैंचुनि जी खोट पिणु आहे हुन चयो त एकेतालीह सैकड़ो स्कूलनि में पीअण जो साफ़ु पाणी बि मुयसरु न आहे सत हज़ार स्कूल बंदि ऐं पंजाहु सैकड़ो स्कूलनि में साइंस लैब कंप्यूटर लैब ऐं लाइब्रेरी बि न आहिनि हुन चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं नेब खे अपील कंदे चयो त तालीम खाते जे सूबाइ वज़ीर सईद सरदार शाह ख़िलाफ़ु इंक्वायरी बि करे आयल फंडनि जी साफ़ शिफ़ाफ़ कई वञे